चलो गा, मैं खटिया जाहूँ। मैं हमर के बाई बता देहूँ कि मैं खेत डहर ले घूम के आत हँव कहिके। अरे ये करुक संगवारी सन बइठे ल भुलाएँव। कोन जनी देवार मन कते डहर ले आइस, धान ल चरा दिस। अब कोई मैं नइ बतात हँव, कोई देखही ओहा जाके डोली खार में, मोर तो 12 ल बजा दिही दादा। आहा, तेकर ले बताना जरूरी हे। अब गारी सुनो तो गल्ला सुनो। ये गंगा, ए गंगा। अई काय हो, आगेस वो? हाँ, ते कइसे करथस भीतरी डहर पर जामे, वो कथस ते का करथस? अई, का करथस, कइ कथस, बुता काम ल करत रहेंव का हो? सुनत हस गंगा? हाँ? मैं खेत डहन गे रहेंव जी, एक ठन अलहन हो गे गंगा। अई, का अलहन हो गे हो? अरे मैं गे रहेंव, ये नाली पार वाला गे रहेंव, एक झन संगवारी से पड़ गे। मैं को कथँव, "अरे बइठन यार, बहुत दिन के बाद मिले हस, एक करुक बइठे ल भुलाएँव।" कोन जनी कते डहर देवार मन सुरा ल धर के आइस, एक ठन डोली पूरा बाले बाले खवा दे। ये दाई, बाले के बाले खा डरिस कहत हस। मैं नइ जानत हँव तोर चाल ला, रात दिन, रात दिन जाग बाबू का बइठे रहिथस तेला। आई, अउ रोज का कहत हे, मैं धान ला राखे ल जात हँव, धान ला देखे ल जात हँव कहत हे। अइसने देखथस वो? देखे, एक करुक बात ला कतना लंबा लेगे। कस वो, मैं तोला पूछथों, ते मैं देवार मन ला चरा दूँ कहिके हँव। अरे एक तो बइठइया उठइया आदमी हँव, संगवारी से पड़ गे तो बइठ गे। मोला का पता कि ओ डहर ले देवार मन सुरा लाहे कहिके। तेकर बर कुछ बतात हँव, त इतना राव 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 करत हस ते मोरे बर। देख कने का चरे हे कहत हस, कतिक मर मर के कनिहर टोर टोर के नींदे कोड़े हन तेला हम ह जानबो। अरे तीन का नींदे कोड़े नइ हस, महूँ नींदे कोड़े हँव तब होहे। जब के आहो तब के राव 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 करत हस। अरे वो कम से कम वो चरे हे त कहिए गलती हो गे, अब कइसे करबो अब? गलती हो गे का? रात दिन तैं जात हस, तुँहर का गांजा अउ बीड़ी पियत हस, भकवाय बइठे रहिथस। ए! अरे ती काबर ते चिल्लाथस, आई? वो हाथ दे बइठे जी दीदी कहाथे, तुँहर घर रामायण के रात कथा अब्बड़ सुनाथे कथे। त तें नइ बता रते, ये मातर में हमर गाँव के नाचा ठसा नइ परिस, त दाई ह महाभारत बर रिहर्सल करत हे कहिके बता देते। अई जान बता का? हाँ, बताहूँ, का अइसे कथे हो? त का बात, काबर झगड़ा होथस? ये तोर माँ ल पूछ जा। का होगे, काबर चिल्लाथस माँ? का होगे कथस बेटी? तोर बाबूजी रोज के कहाथे धान ला देखे ल जाथों कहिके, अउ बहुत अकन धान ला चरा चर डरे हे कहाथे। आई, त उही ला कहत हों या। ले ना माँ, एक नु कोंटा चरिस या, ते काबर बड़ चिल्लाथस बाबूजी ला? ये ह लइका समझ के, तो तोला समझदारी नइ हे। अरे हो जाथे गलती, कइसे करबे? ये दाई, एक कन कइ कथस बेटी, कमाबे त धन ह आथे या, फोकटइया नइ आय बेटी। हाँ, इही च कमात हे तान में ह भई के मैं कमाबे नइ करत हँव। सुनत हस गंगा, हमन किटिर काटर होबो, राव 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 करबो, तेमे काम ह नइ जमे। हाँ, सियान। मैं एक ठन बात सोचे रहेंव गंगा तोर करा, ये बात ला रखहूँ कहिके, लेकिन मैं बता दे रहेंव, आज एक मौका मिल गे मोला बताय के, त तोला बतात हँव गंगा। अई का बात हे सियान? अब ते तो जानत हस, एक तो हमर एक झन लइका, अई हाँ। बेटी कहन त इहीच, बेटा कहन त इहीच, त मैं कथों, एक तो खेत खार हमर बड़ा कर ले हे। अब मैं कहाथों चल देथों, त कहीं खातू कचरा बा, पइसा कौड़ी बा, मोर बिगर काम ह नइ जमे गंगा। अई हाँ सियान। त मैं कहत रहेंव, 2-3 एकड़ ल तोर नाम में कर देतेंव, अउ 2 एकड़ ल मोर बेटी के नाम में कर देतेंव। अइसे कहिके मैं ह कहत रहेंव, विचार ल रखे रहेंव गंगा। अई, ते बने बात ल सोचे हस सियान। त मैं कथों, अब एकर बर पटवारी करा जाबो तभे काम ह बनही। अई हाँ। है नी? एक तो हमर करा अतिक अकन धन संपत्ति हे, पइसा कौड़ी खेत खार हे। त एक काम कर, घर डहन चलो, काबर मैं जाहूँ डौंडी लोहारा, पइसा ला मैं निकलहूँ डौंडी लोहारा। अई हाँ सियान, ले मैं अभी लान देथों पइसा ला। अई त कहाँ जात हस गा? देखे, ये कते कन सपट के सुनी डरिस। डौंडी लोहारा जात हँव बेटी, डौंडी लोहारा। अई ऊंचे जात हस ना? हाँ। त मोर बर कपड़ा एक लाबे ना गा। देखे, अभीच कुन कपड़ा ला, कतिक ला कपड़ा पहिन डारबे ते हो? अभीच कुन कथस गा, मार पउर साल के देवारी म लास हे, त का अभी तक पुरते रही? ले ठीक हे, ते चिंता मत कर, ते जानथस ना हमर गांव में, ओ बइठे नहीं, ओ कैमरा वाले हो, हाँ। कुमरे हो, ओ कथे, मस्त ओकर बर ते एक झन भतीजिन हे गा, अच्छा कपड़ा लेकर भैया कथे, मैं ओ कैमरा वाला ल केहेंव, ते चिंता मत कर यार, तोर भतीजिन बर इतना जबरदस्त कपड़ा लाहूं, ते कोई गांव के आदमी लहुट के देखही कि लइका का करे कहिके। सही में ना? हाँ, अउ देख बेटी, ध्यान लगा के पढ़ना बतात हंव, अब मंदिर कोती जाबे मत छोड़बे तुलसी। हव गा। अउ ये सियान, पइसा। कम पड़ही का ओ? आई, कम पढ़ही कथस सियान, 5-5 हजार कम पढ़ही वो। चल ले ठीक हे। अउ देख, मोर आते तक के खेत डहन जाना, ध्यान रखना। आई हाँ सियान। चल ठीक हे, तुमन देखो, मैं निकलहूँ। तेकर ले हमर घर भाई हे वो, ए टूरा काली के निकले हे दई, कहीं नइ बताय वो, कहाँ आथे, कहाँ जाथे तेला, ए कहाँ चल दिस होही कथों। ए भोंदू रे, ए भोंदू, ए भोंदू रे, ए कहाँ चल दिस होही वो ए टूरा? I am भोंदू दादा। मैं गया था रायपुर। रायपुर के लोग मेरा इतना स्वागत किया, इतना स्वागत किया, चप्पल जूता से पीटा था, हाथ लाले लाल हो गया। वहां से आया, डौंडी लोहारा म उतरा, डौंडी लोहारा म उतरा, होटल में खुसरा, होटल में खुसरा अउ मिर्चा भजिया को चुचरा। अब मैं जा रहा हूँ मेरे दीदी के पास, चलना चाहिए। सनसनानन साय साय। ए भोंदू रे, ए कहाँ चल दिस रे? ए भोंदू। सनसनानन। ए भोंदू रे। कस रे, तोर आँखी कहाँ दिखथे, नइ दिखे? तेरे को दिखती नहीं दिखती। अब कहाँ गे रहिस रे? दीदी, काई? एक कन टांग वो। काला रे? लुगरा ला। ये दे। एक कन अउ टांग वो। ये दे। एक कन अउ टांग वो। मारो सब डर रे। पाँव परत दीदी। खुशी रह रे। अब कहाँ गे रहिस भाई? हैं? कहाँ गे रहिस? हम तो रायपुर। रायपुर गे रहिस? तो? काबर रे? मुख्यमंत्री बुलाय रहिस नड्डा खाय बर। तो शरम नइ लगे? आई, आहा कपड़ा मन कइसे चिरा गे रे? कर बारे में काला बताओं वो। कइसे होइस? अब रायपुर में गेंव। हाँ। अब मोर उंघासी लगिस। आई। अब उकर घर में अब्बड़ गरमे वो। त कइसे करे तैं? मैं सत में चघ गेंव ऊपर में। ये दई। अचानक फायरिंग। ये ददा। अब कइसे करों? कइसे करिस रे? गोली मन इही मन में लगिस त भोंगरा त भोंगरा हो गे। आई, अब ये पाछू डहान के रे? ये तलवार में पड़े हे, तलवार में। आई, अब ये काकर साय रे? एकर बात ला मैं काला बताओं। कइसे होइस? रायपुर ले आंव। हाँ। नहाय नइ हों कहिके खरखरा बांध में नहाय गेंव। आई। अब मोला का पता? कइसे होइस? वो जगह माई लोगन मन के कहिके। ये दई। मैं नहात रहंव तेकर वो। हाँ। एक झन माई लोगन आके नहाय ल धर लिस। ये दई। वो मोला देखे। हाँ। मैं ओला देखों। तहान रे? दुनों झन के चलत हे। का रे? रगड़ई वो रगड़ई। आई हाँ। तहान कइसे होइस तारी? हैं? कइसे होइस? साबुन निंगे आँखी म वो। ये दई। धोके देखेंव। हाँ। मोला टूरी जात पहिर के लेगे। टूरी जात के मैं पहिर के ए, आई, तोर झोरा अब्बड़ भराय भराय दिखथे रे, काला ला हस? वाह, तोर बर दोसा, दोसा रायपुर। ये दई दोसा ला हस रे। का? तेना तारी खाहूँ। हाँ, हमर दीदी दोसा। लेन जल्दी दे रे, अब्बड़ सौंक लगत हे। रायपुर से दोसा, वो भी ए वाले दोसा, धर खा। वाह रे, ए अइसे ना रे दाई। वो दोसा वाले बता हे, एक घाव खाई 4 दिन ले खाय नइ लगे। ती खा ना। वाह, तोर बर एला, मोरो बर ला, मोरो बर। का हरे? मोर बर एला ला। ये दई, ये टूरी मन के धरे। गौ। त? वो कपड़ा दुकान वाले ल बकहूँ साले ला। अउ काला हस? टूरी मन के ल दिही कोई। तोर बर माला ला हों। माला ला हस? त? कइसन माला? चांदी के, चांदी। हाय, चांदी के? त? तेना तारी पहनूँ। हैं? पहनूँ। ते कभू नइ पहरे होबे। कभूच नइ पहने रे। त? कइसन हरे तारी? वाह, चांदी के 2 किलो, 2 किलो। ये दई। देखा ना तारी जल्दी। चल, चल, आँखी ल मुन, आँखी ल। काबर रे? तैं थोथना ही 2 किलो चांदी के माला ला दे, देखा पहिरहूँ। का मुंदेच ले लागी रे? त? ले रे मुंदा तो। हाँ, हमर घर दीदी चांदी के माला रायपुर से, वो भी ए वाली। वाह, तेला पहिर के निकलबे नी। हाँ। इहाँ के मन देखही तहन तोर बर जलही वो। हाय जलही रे। ते हाँ कभू अउ पहिरे रहे का वो? नहीं। त कइसे चिन्हा पर गे नरी में? चुप रे, हम नइ पहने एको घाव। हाँ, एक नंबर दिखत दीदी गऊ। आई। अरे रे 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 रे। ए पूजा परे पुजेरी रे भइया। अउ धोवा चाउर चढ़ाई रे। ए ठाकुर के जोरे बांधे माता पार बजाई रे। गोबर के हत्था ल कते कर देना हे। का गोबर ला रे? ए जइसे के लेबो देबो, तइसे के लेबो वो, अउ दीदी के तरवा ए में। दई, कइसे कर सकथे? चल खोल वो आँखी लू। वाह रे दोबला, तोला सरम वरम लगथे रे? मैं तोला गाय गरुवा दिखथों का रे? अब का हे, देवारी के दिन नइ आ सकंव। मैं सोचेंव मातर के दिन जाना हे धनगांव, त एक दिन बांधेच ल लगथे साल में, कहिके आजे बांध देंव। तोला सरम नइ लगे? वाह, तोर बर कपड़ा ला। कइसन कपड़ा हे? रायपुर से 585 नंबर। अई, कते दुकान वाले ह तोला 585 नंबर के कपड़ा दिस हे रे? आजकल कपड़ा नंबर हिसाब से मिलथे। अई, नंबर हिसाब से? त? देखा ना त रे, कइसन कपड़ा हे? अभी ले कब पहिरबे? कब पहिरहूं रे? हाँ, डौंडी लोहारा के मड़ई के दिन पहिरबे। ए दई ओ, त अब्बड़ भराथे का रे? बहू। त? अच्छा भराय रही ततकी जा पहिरबे। हाँ। अउ अइसे रेंगबे। हाँ रे, अइसनेच रेंगहूं। हाँ, हमर घर दीदी बर कपड़ा रे भाई, अउ दीदी हा कइसे ले ना रे, देखा। पहिरही। त कोन हाँसिस रे? कपड़ा लाहूं का त रायपुर से 500 के, दीदी बर, वो भी A1। वाह रे, आनी बानी के धर के लाथस रे, तोला सरम नइ लगे? देख, अच्छा भराय रही ततकी जा पहिरबे। तोला सरम नइ लगे? अउ भरे झोरा में? दीदी। काय रे? राधू घबो। कइसे होगे रे? इतना पइसा, इतना पइसा। कतिक पइसा रे? मैं बता नइ सकों। ए दई। तोला बड़े आदमी बनना हे का? त बनहूं दई। गो। त रे। ए कर बइठो, बइठो। ए कर बइठो, बइठो। तोला बड़े आदमी बनना हे नी? हाँ। मोर दिमाग से चले लगही, मैं बता। कइसे रे? मोर दिमाग से बड़े त कइसे कर सकथे? बने बइठ के गोठियातिस त। ओ दीदी सुनही त नइ बताही दूसरा ला। त ओकरे डहर तो घुंचत हे ना उ। तोला बड़े आदमी बनना हे ना? हाँ। ते राधू कर जाओ, ओला अपन मया जाल में फंसाओ। ओकर बाद ओकर लइका, ओकर बाई ला मारपीट के घर ले निकलवा। का, कइसे होही रे? ओकर बाद ओकर लइका ला जहर दे के मरवा दे। तहान रे? फिर ओकर बाद ओकर धन दौलत रुपया पइसा हमार। ए दई, तहान हमन बड़े आदमी बनबो का रे? हाँ। तहान मैं खड़े खड़े खाहूं ना रे। त कइसे खाथे त रे? ए मोर दीदी नइ रहतिस नी, आज ले फांसी टांग के पितर मिला देतेंव, बता। दुनिया बइठ के खाथे, ते खड़े खड़े खाही त मरही त बांचही कथों। त मैं ओसने खात होहूं कहत रहेंव। एकर तिजनहन विजनहन कहीं नइ करतेंव मैं, मरतिस ते। तोला सरम नइ लगे रे, आनी बानी के गोठियाथस। ले रे, ते फिकर मत कर मोर भाई। हाँ। ओला नी, मोर मया जाल में अइसे फंसाहूं, अइसे फंसाहूं ना, के दुनिया वाले मन ना देखते रहिथे। हाँ। चल ठीक हे दीदी, मैं जात हूँ। हाँ रे। टाटा दीदी। टाटा। बाय दीदी। बाय। I love you दीदी। भाग रे। चल गा, मोला चलना हे डौंडी लोहारा, पटवारी साहब के जाना हे। मैं बता दे हूँ, खेत खार देखहूं कहिके, अउ बताए चल निकलना चाहिए मोला डौंडी लोहारा। कतेकर आँखी का नइ दिखे कथों भाई। एकरे सेती मैं आजकल में हे दारू मंद वाले मन ल कथों, अरे देख सुन के पिए करो। आजकल एक्सीडेंट में कई झन मरत हे, कई झन के गोड़ हाथ टूटत हे। एकरे सेती कथों, अरे नशा ज्यादा होगे होही, त मस्त घर में जाके पीना चाहिए, नहीं तो घर में जाके आराम करना चाहिए। ये कते डहन चल दिस कोन हरे गा? अगर सामने में रहतिस, त भगवान कसम खींच के दू तीन तमाचा लगातेंव। अई, कस गा, तोर आँखी कान दिखे नइ दिखे गा तुम्हें, हाँ? माई लोगन ह रेंगत हे अउ ढकलत हस। अरे, त मैं का तोरे आँखी में देख के रेंगत हँव वो? तोला देख के रेंगना चाहिए भाई। अई, मैं हा बने रेंगत हँव का? तिही अच्छा पावत हस। अच्छा, मतलब गलती मोरे हे। अब का हे, शासन ह महिला ज्यादा सूट कर दे हे, एकरे सेती ज्यादा बोलना भी ठीक नहीं हे। अब ये टूरी देखथों, मैं नवा नवा दिखथे, कस वो ते कोन गाँव के हस वो? मोला कहेस गा? हाँ। मैं तो इहिंचे रथों गा। इहिंचे रथस? त? त मैं तोला कइसे नइ देखेंव मैं हव? काला देखबे गा? मैं त महीना भर होगे इहिंचे आए हों ते हा। अरे, पहिली कहाँ रहत रहे? डौंडी लोहारा म रहत रहेंव गा। डौंडी लोहारा म रहत रहे? त? त हमर धनगांव का झपाए मरे बर आए होबे ते हव? कइसे गोठियाथस गा? मैं बने गोठियात हँव मैं। त तोर का नाम हे वो? अई, मोर नाम ला किहिस गा? हाँ। मोर नाम तो कमला हे, कमला। अच्छा, तोर नाम कमला हे? हाँ। अरे, तोर नाम कमला रहे चाहे बिमला दादा, हमला का करना हे? हमला डोंडी लोहारा जाना हे, चलना चाहिए डोंडी लोहारा। अई, ये दई देखेस या दीदी, मैं जेकर बात करत रहेंव नी, तिहीच हरे वो। अब एला देखो मैं कइसे फंसाथंव तेला ना। अई सुन ना गा। का होगे ते, कइसे मोर पाछू पाछू आथस ते हो? अई, त ते कहाँ जात हस कथंव? त मैं कहाँ जाहूँ, तोला का करना हे? अई, बता दे न त। अरे, त हे बिलई कस आड़ काटथे हर। अरे, मैं तो डौंडी लोहारा जात हंव। डौंडी लोहारा जात हस? हाँ। त तोर का नाम हे गा? देखे, अब मैं ह पूछे हंव, यहू मोर नाम ला पूछत हे, मतलब बदला हे का? अरे, मोर तो राधू नाम हे, राधू। अई, राधू नाम हे? हाँ। सुन ना गा। हाँ। एक बात बोलों, बुरा त नी मानबे ना? का बात हे? मैं ह ना, जब ले तोला देखेंव गा, तब ले मोला कइसे त कइसे लागथे। ए! कइसे कहाँ गोठियाथे ये टूरी ह कथंव भइया ह। जब ले देखथंव तब ले तोला कइसे कइसे लगथे कथे दादा। मोला तो एकर नियत ठीक नइ हे तइसे लगथे दादा। एकर संग गोठियाना बेकार हे, चलना चाहिए हमला। अई सुन ना गा, मैं ह ना, जब ले तोला देखेंव ना, तब ले तोर से मया होगे गा। ए कमला, पागल हो गेस का ते ह? मैं तोर मया म पागल हो गेंव जी। ए! इही ला कथे रे पगली। अरे जान न पहिचान अउ बन गे मेहमान कथे। मैं तोला नइ जानंव, अउ ते मोला नइ जानस, अउ ते मोर से मया होगे कथे। ते जानत नइ हस ते हा, ते समझत होबे कि लड़का मस्त पहिरे टिप टाप में, एकर मतलब ते कुंवारा हे समझत होबे। सुन कमला। हाँ। मैं कुंवारा नइ हंव कमला, मैं एक शादीशुदा पुरुष हंव। मोर घर में मोर बाई हे, अउ मोर एक झन लइका हे, अउ ते मोर से मया करथंव कथस। तोला यदि मया करना हे ना कमला, हमर धनगांव में कई झन कुंवारा पड़े कमला, ते साट के मया कर लेबे जा। मोला तोर बाई अउ तोर लइका से कोई एतराज नहीं जी। पर मोला एतराज हे जी। काबर? अरे मोर गांव के दाई दीदी भाई बहिनी मन का सोचही, एकर घर में सुंदर एकर बाई, एकर लइका हे। अबे बीच रास्ता में पर नारी सन हाँसत गोठियाथे कही, ये मोला शोभा नइ देय कमला, ते अपन रास्ता देख, मैं अपन रास्ता देखथंव। मान जा ना जी। मैं नइ मानंव कहि दे ना। मान जा ना। ए कमला। मान जा ना। नइ मानंव कहि दे ना। मान जा ना। अरे जा, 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 जा। ए कमला, ते सोचत होबे कि मोर से मया करही कहिके। मैं तोर संग मया नइ करेंव पगली, मोर घर में तोर से सुंदर बाई हे, ते जा अपन रस्ता देख, मैं अपन रस्ता देखथंव। सुनत हस? हाँ। अगर ते नी मानबे ना, तो मैं तोर नाम लेके फांसी लगा के मर जाहूँ। अच्छा, मैं नी मानहूँ तो मोर नाम लेके फांसी लगा के मर जाबे? अरे मरबे तो मर जा, मोर बाप के का जाही, जा मर जा, तोर जान जाही। वाह, तोर नाम लेके फांसी लगा के मरहूँ कथे, कहिए का मैं करजा खात हों गा, ये मोर नाम लेके फांसी लगा के मरही, जा मर जा, जा। अउ वाह, तोर नाम लेके फांसी लगा के मरहूँ कथे, अउ कोई रस्ता बाट में, कोई रोड में जाके कोई फांसी लगा के मर गे, अउ मैं एकरे नाम से मरत हंव कहिके फलाना ढेकाना के कोई लिख दिही, त ये ह तो मर जाही, मैं बिन हकत के फंस जाहूँ दादा, मैं ही अंदर हो जाहूँ। एकर से बढ़िया ये टूरी ल मैं बला लेथंव। कमला, अरे कमला! का होगे जी? तोला तो मर गिस होही कहत रहेंव। जात रहेंव गा मरे बर ना, त कैमरा वाले भैया मोला बचाइस गा। वो कैमरा वाले? त? वो तो एक नंबर हे, ओकरे संग नइ चलते रहिथे वो। त मया त मैं तोर संग करथंव ना। अच्छा, ते मया मोर संग करथस? हाँ। कतना मया करथस ते मोला? जान से भी ज्यादा। अइसे? सुनत हस कमला? हाँ। तोर बात में से का जादू हे रे पगली, ते आज मोला मोह डरे। सुनत हस? बोल ना। मया महूँ तोर संग करथंव यार। सही में? हाँ, जब ले देखेंव ना तब ले, हाँ। मोला पहली नजर में तोर से मया होगे यार। सुनत हस कमला? हाँ। जतना मोर बाई सुंदर नहीं हे नी कमला, वतना ते बहुत, बहुत जबरदस्त सुंदर हस यार। हाँ, ये तोर चंदा जइसे चेहरा ना पगली। हाँ। मोला मोह डरिस कमला।